सब तो पैह्लें में सारे मीडिया साथियें दा शुक्रिया अदा करना, जेह्ड़े 24 घैंटे साढ़ी आवाज बुलंद करने च साढ़ा साथ दिंदे न और शाना बशाना साढ़े कन्नै खड़ोंदे न। में जम्मू दी जिन्नी बी मीडिया, सारे दा बड़ा तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करना कि तुस लोकें जेह्ड़ा साढ़ा सैह्योग दिंदे ओ और साढ़ी जेह्ड़ी गल्ल रखदे ओ, जेह्ड़ी गल्लां अस रखने ओ, उसी तुस बुलंदी पर पजाने दी कोशिश करदे होंदे ओ। और जम्मू दे हर इलाके, हर हित बिच जेह्ड़ी गल्ल करदे ओ, तुं'दा सारे दा बड़ा शुक्रिया। अज्ज दी जेह्ड़ी साढ़ी प्रैस कांफ्रेंस ऐ, एह् जेह्ड़ा असेंगी, तुसेंगी पता ऐ कि जेह्ड़ा प्रोटेस्ट असें स्टार्ट कीता हा, ते असें जेह्ड़ा जेल दा सफर जेह्ड़ा करना पेआ 6 दिन दा, जि'यां असेंगी लेता गेआ ते इ'यां गै असेंगी छड्डेआ गेआ वापस। ओह्दे वास्तै अस सारे जम्मू कश्मीर दा तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करने आं, डोगरा समाज दा सारा शुक्रिया अदा करने आं, क्योंकि जेह्ड़ी आवाज बनियै उट्ठे ते प्रशासन गी अपने घुटने जेह्ड़े झुकाने पे न। अस सरकार अग्गें एह् अपील करने आं कि जेह्ड़ा मुद्दा असें रक्खे दा ऐ, जेह्ड़ियां साढ़ियां मंगां न, एह् जल्द कोला जल्द मन्नियां जान। जेह्ड़ा टोल प्लाजा दा साढ़ा मुद्दा ऐ, एह्दे पर जल्दी कोला जल्दी फैसला लिया जा, क्योंकि जिसलै असेंगी जेल चा उ'नें वापस भेजेआ हा, तां असेंगी 2 दिन दा आश्वासन दित्ता गेआ हा कि 2 दिन च तुं'दी जेह्ड़ी गल्ल जेह्ड़ी एह् मन्नी जानी ऐ, क्योंकि साढ़े हित बिच होग। और जेह्ड़ी नेशनल हाईवे अथॉरिटी दी टीम आनी ऐ, एह् तुं'दे हक बिच गै फैसला देग। अस सरकार गी साफ शब्दें च आखी ओड़ने आं, जिन्नी मर्जी सड़कां सजाई लैओ, जेह्ड़ा किश मर्जी करी लैओ, साढ़े लोकें ते एनएचएआई जेह्ड़ी टीम आग, उसी बी लब्भी जाना, क्योंकि उ'नें बी अपनी अक्खीं कन्नै दिक्खना कि केह् चीज होई ऐ, किन्नी जल्दी होई ऐ इस चीज गी। ओह्दे उप्पर असेंगी पूरा विश्वास ऐ, जेह्ड़ी नेशनल हाईवे अथॉरिटी दी टीम आग, ओह् साढ़ा गै पक्ष लैग, एह् असेंगी यकीन ऐ इस चीज दा। बाकी अज्ज साढ़ा जेह्ड़ा सांबे बिच संघर्ष चला, जेह्ड़ा साढ़े लोक हंगर स्ट्राइक पर बैठे दे न दो जगह पर, और इक साढ़ा बनतला बी हंगर स्ट्राइक पर साढ़े लोक बैठे दे न। उत्थूं दा साढ़ा इक साथी जेह्ड़ा लक्की, ओह्दी कंडीशन थोह्ड़ी खराब होई ऐ, उसी सांबा हॉस्पिटल दा रेफर कीता गेआ ऐ जम्मू जीएमसी। और मैं सरकार गी एह् चेतावनी देना चाहना कि अगर कुसै साथी गी साढ़े कुछ होया, ते ऐसा म्हौल नहीं बनायो कि डोगरे गी दोबारा बम बम भोले दा जेह्ड़ा टाइम हा, ओह् नहीं दोबारा कड्ढना पवै। एह् साफ शब्दें च अस आखी ओड़ने आं। और अस सारे उन संस्थाएं दा, उस समाज दा, सारे दा बड़ा शुक्रगुजार आं अस लोक, क्योंकि जेह्ड़ी जम्मू दी एकता जेह्ड़ी बनाइयै रक्खी ऐ तुसें लोकें, सारी सोसाइटियें, चैंबर ऑफ कॉमर्स, ट्रांसपोर्ट, दुकानदारें और बार एसोसिएशन और गली बिच निक्के निक्के बच्चे और माता भैनें जेह्ड़ा सैह्योग साढ़े कन्नै कीता ऐ, अस उस चीज वास्तै बड़े गर्वित होए आं, क्योंकि जेह्ड़ी लड़ाई असें चुक्की ही, अज्ज इक आंदोलन बनियै जेह्ड़ी ओह् अग्गें आई दी ऐ। कुछ लोक साढ़े पर सवाल चुक्का दे न कि जदूं दे जेल चा आए दे न ते एह् ठंडे होई गे न, एह् कोई माड़वारी करी आए न। अस सारे जेह्ड़े लोक एह् गल्लां करा दे न, उ'नेंगी एह् गल्ल आखगे कि युवा राजपूत सभा कुसै कन्नै माड़वारी निं लगी करना ऐ, चाहे जेह्ड़ी मर्जी सरकार होऐ, जेह्ड़ा मर्जी प्रशासन होऐ, अस माड़वारी कुसै कन्नै निं लगे करना ऐ। क्योंकि 2 दिन दी जेह्ड़ी रिलैक्सेशन असें दित्ती दी ही, ओह् शायद अज्ज टाइम पूरा होई ऐ, ते युवा राजपूत सभा तुसें फिर सड़कें पर नजर आग अगर साढ़ी जेह्ड़ी मंगां पूरी निं होग। बाकी जेह्ड़े लोक आखै माड़वारी, अगर साढ़ी गर्दन बी कटोई जाग, ते माड़वारी कुसै चीज पर लगी ऐ करनी युवा राजपूत सभा। डोगरे दे हक ताईं हमेशा युवा राजपूत सभा अग्गें खड़ोग। जेह्ड़ा मुद्दा युवा राजपूत सभा ने चुक्के दा ऐ, ओह्दे कोला पिच्छें लगी हटना ऐ। ते मैं सरकार गी फिर इक बारी इन्नी गल्ल आखी ओड़ना कि जेह्ड़ा मुद्दा असें चुक्के दा, एह्दा फैसला असें जल्द कोला जल्द चाहिदा ऐ। और एह् दो टुक च गल्ल ऐ कि फैसला जल्द कोला जल्द असें नेईं मिलेआ, मैं माननीय एलजी साहब गी इन्नी गल्ल आखङ, अस उं'दा thanks करगे, जेह्ड़ी टीम 2 दिन च आनी चाहिदी, शायद ओह्दा बड़ा टाइम लग्गी गेआ, थोह्ड़ा ओह्दा बी टाइम लाई ओड़ेआ उ'नें कि टीम थोह्ड़ी लेट पुज्जी ऐ। मैं आखङ अज्ज टीम बी I गेई होनी शायद, ते उ'नें अपना मुआयना बी करी लेआ होना ऐ, ते उ'नेंगी जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा फैसला एह् सुनान और जम्मू दे हित बिच फैसला होऐ, अस इ'यै चाह्गे। क्योंकि जेह्ड़ा जम्मू दे डोगरे मान सम्मान दी लड़ाई लड़ा दे न, इस मान सम्मान बिच डोगरे दी जित्त होनी चाहिदी ऐ। जेह्ड़ा युवा राजपूत सभा ने मुद्दा चुक्के दा ऐ, एह्दे कोला कदें पिच्छें निं हटग। अगर एह् लड़ाई असेंगी अग्गें बी जारी रक्खनी पेई, ते एह्दे वास्तै युवा राजपूत सभा अग्गें बी त्यार ऐ। अस नो रोड ते नो टोल दा जेह्ड़ा एह् संघर्ष जारी कीते दा ऐ, एह्दे पर अस हमेशा खरे उतरगे, क्योंकि त्यार ऐ 24 घैंटे, क्योंकि जिन्ने चिर साढ़ी मंग पूरी नहीं होई, एह्दे वास्तै युवा राजपूत सभा जेह्ड़ी खड़ोती रौह्ग। प्रधान साहब, अज्ज इक लक्की संब्याल होर जेह्ड़े न, ओह् बमार बी होए न, बेहोश बी होए न। एडमिनिस्ट्रेशन दी तरफ तो कोई मदद मिली ऐ तुसेंगी, सांबा एडमिनिस्ट्रेशन दी तरफ? दिक्खो, फिलहाल ते असें कोई कुछ नहीं मिलेआ, क्योंकि शायद इक एम्बुलेंस आई होनी ऐ उ'नेंगी, एम्बुलेंस आई होनी ऐ जेह्ड़ी उ'नेंगी इत्थै छड्डियै रैफर करी ऐ, लेकिन अस हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन गी सख्त निर्देश दिया है कि साढ़ा जेह्ड़ा लक्की सम्याल होर जेह्ड़े रैफर कीते गे ना, उं'दा ट्रीटमेंट अच्छी तरह कीता जा। सीरियस हो। क्योंकि ओह्दी कंडीशन थोह्ड़ी खराब ऐ, क्योंकि ओह् पैह्ले बी थोह्ड़ा बेचारा चेस्ट दा पेशेंट ऐ, ओह्दी चेस्ट थोह्ड़ी प्रॉब्लम ऐ, ओह्दी खास ध्यान दित्ता जा। सर, अगर युवा राजपूत सभा खाली मेल करवाना है? असें गल्ल आखी ही, युवा राजपूत सभा जिसलै इक मुद्दा चुकदी, जिन्ने चिर ओह्कड़ा क्लीयर निं ना होवै, इन्ने चिर दूए हत्थ निं पांदी ऐ। और जिसलै एह्कड़ा मुद्दा क्लीयर होग, ओह्दे बाद जेह्ड़ा अगला मुद्दा जेह्ड़ा होग, ओह् तुसें, मिगी लगदा ऐ, सारें कोला पैह्लें अस तुं'दे कोल गै पुज्जने आं, जेह्ड़ा मुद्दा रक्खने आं। ओह्दे वास्तै प्रैस कांफ्रेंस होई जाग, जेह्ड़ा दूआ मुद्दा रखोया जाग अगला। प्रधान साहब, वीरवार गी ट्रांसपोर्टरें कॉल दित्ती दी ऐ बंद दी, कि युवा राजपूत सभा ओह्दा समर्थन करग जां नेईं? दिक्खो, असेंगी ट्रांसपोर्ट दी जेह्ड़ी मदद पूरी मिली दी ऐ, कन्नै जेह्ड़ी उं'दे प्रधान दी जेह्ड़ी असें चेयरमैन दी, सॉरी, चेयरमैन दी जेह्ड़ी मदद ही, ओह् बिल्कुल नहीं दित्ती गेई ऐ। लेकिन ट्रांसपोर्टरें, अस बड़ी खुशी ऐ, अस उ'नें लोकें दा बड़ा thanks करने आं ट्रांसपोर्टरें दा, जि'नें इक कॉल पर अपनी गड्डियां बंद कीतियां। उं'दे ड्राइवर कंडक्टर दा बड़ा शुक्रिया अदा ऐ, क्योंकि उ'नें सारे जेह्ड़ा असें साढ़ा सैह्योग कीता ऐ, लेकिन चेयरमैन ने साढ़ा सैह्योग नहीं कीता। अस आखगे फिर बी चेयरमैन गी, जेह्ड़ी 31 तरीक दी ओह्दी स्ट्राइक ऐ, जेह्ड़ी वीरवार 31 तरीक दी ऐ ना? साढ़ी जरूरतां ही सनाओ। ते साढ़ी जरूरत पवै उसी, ते उसी जरूर साढ़े कन्नै मिलै, क्योंकि अस ओह् लोक निं ऐ जेह्ड़ा हत्थ पिच्छें खिच्चगे। अस हमेशा लोकें दे हित दी गल्ल करने आह्ले आं, ते उं'दे जम्मू दे हित दी गल्ल करगे। अगर जम्मू दे हित दी गल्ल ऐ ना, ते अस जम्मू दे हित दी गल्ल वास्तै उं'दे पासै हत्थ बधागे। एनएचएआई दी टीम जेह्ड़ी आ दी ऐ, जेह्ड़े मैटाडोर दे चेयरमैन, केह् नाम? निरंजन सिंह हुंदा जेह्ड़ा बड़ा सैह्योग मिलेआ सरदार साहब हुंदा, अस उं'दा बड़ा थैंक्सफुल करने आं। एनएचएआई टीम आ दी ऐ, जेकर ओह् अपना सर्वे करदी ऐ, सर्वे करने बाद थुआढ़ी मंगें दे मताबक ओह् फैसला नेईं